आमचे नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका। हॅलो। बोलच, बोलच। बोल सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। आहा हो। दिटो काई मामा कार्यक्रम? हा, कार्यक्रम आछो दिसारच। कतरा रंगीलो कार्यक्रम छ। वा रे वा, कार्यक्रमेन जोडच छे सा। अन पब्लिक भी आज सांभळ री छ। मस्त सांभळ री छ। तमने पाहिजे वसो द्यायचा आज। एक काचे एक कोडी घर काढो कोनी, सालीम जोडले चलो आवच। हाव। तो मार प्यारे भाइयो। हाव। काई कच? हाव। आने का वाट कौन, जाने का घाट कौन, ब्रह्म कौन, ब्रह्म का कपाट कौन, हाव। जीव कौन, शिव कौन, शिव का स्वरूप कौन, वाह, वाह। धरनी कौन, धरनी को धरे कौन, वाह, वाह। स्वपन में जागे कौन, देह लेकर भागे कौन, वाह, कौन, वाह। कौन में समाया है, हाँ। कहे निपट निरंजना, इतना ना समझा तो क्या झक मारने को नर दिए पाया है कच। वा रे वा। थांबो रे। कसेन? हाव। अरे, दधी समुद्र छ। छ, छ। दधी समुद्रेर माई भगवान छ। वा रे वा। वतच काई गोसाई? छेचा गोसाई। का झुका ते इंग्रज को बडाए? हा, काईतरी कोट घालन आमेले, तोन कोट छेचा नी। येडी यूज करन बोल तू। अब ये मन गुयन मेळच लागे नी। अब मुंडो पुरे नी तारो मायकेन। अब कोट घालली ते म्हणजे महाराज होत। मन 50 जणा के दिने। तू बी महाराज, तू का कोट घाले रीच? मग कोटेरो कारण काईच भा? अरे महाराज कचो ना। कोट कुण घालच? कुण घालच बापू कोट? मग घालू वाटे नी, मन घालूच वाटे नी महाराज। आज तोन मळे नी करन घालेस नी काई को। जेती कुछ ये कोट घालली ते म्हणजे मन चमकायन उठेच काई को। हाव, पट्टा घाल घालन आमेलच कोटे परेन। तारो काढच, तारो काढच आज। पण जेती कुछ म कोट घालन मन मत चमकाव। दधी समुद्र कत रेगो? तारो मसालोच भरच राज। आन कत काई रेगोच, अन भगवान कतच, गोसाई कतच। कतच। अब वोन काई करणा सजना? वोन काई करणू लागच? डोळ्याची करुणिया उरपाटी बाहुली। वा रे वा। पाय ज्ञानदृष्टी ऊर्ध्व पंथे। वा रे वा। वो डोळ्यार उरपाटी बाहुली करन आजमावणाच। जना उभो। दकावचन दधी समुद्र शेंबडेर कन। वा। अन भगवानेर ओर आरता आरती काई संबंध छ? अन तार गणपतीन पगु पडायन ले जाऊन चुकरन केरो। अन कत गुदद्वारेर माई गणपतीच कच। हाव बडा। अरे वो अलग निराळो गणपतीच करन म तोन के दीन छू। काई छा जको मन पुछलोई केरो सारी। जेव्हा कोठेच नव्हते काही। वा वा। चंद्र सूर्य तारा नाही। अवघे शून्यची होती पायी। कान्होबा तेरे तेरे ते। वा रे वा। अरे वो हात पुरे नी चोटा। हा। एक। हा? हावनी। अन दधी समुद्र छ कचू। एक उचालेरो न एक हेटालेरो। जेती कुचू। काय? अरे तुला माहित नाही का? तुला ठाऊक नाही का? ए काळ्या हलकट पोरा या दिंडीत काढू का? ए काळ्या हलकट पोरा जो देवळात काढू का? तुला माहित नाही का? तुला ठाऊक नाही का? ए! देवळात काढू का? ए काळ्या हलकट पोरा जो देवळात काढू का? आहो! काय कच? काय केला गो? तुला माहित नाही का? तुला ठाऊक नाही का? ए काळ्या हलकट पोरा, तुझी आज दिंडीच काढू का? टाकळगव्हाण तांड्यामध्ये वरात का, एक हेटाले रे कुटाळ माय बेटा तोन शकदच आज दोई हन। थांब। जेती कुछ मामा। हाव। येन काई पतो छेनी। हाव। आचे आचे हरगेच माधु महाराज येती। अन मारे खेतेर माय आईची तू। कोणी दोई कोटे वाळ। तास फोडेन मारो बांधो फोडेन आईची काई? आज नक्की फोडच तारो। मारो काई बांधो फोडीची? फोडच, फोडच। जेती कुचू। हाव। अरे तुला माहित नाही का? तुला ठाऊक नाही का? ए खरी असोनी हे कुत्रा। हाव। म्हणतोय मालक मी, अन मन चमकातो हिंडरो छू। जरबा गणतो काढच सारो। मग कोट घालन डिग्री म्हणजे मार मुंडा गाजो रे एवढी। हा। गाडी मत वाचो पुस्तक। कोणी गाडी? आता परीक्षाच। आर कोटे हाल की ढोलकी वाळा बेन काय? एवढी परीक्षाच। येन मत कर। आगाडी होत के दिने परीक्षाच, कागद का हाते जल रे छो। कागद का ले रे छो, आजी धासगे काय चले गे छ। मार समोर लावो नु। हा, समोर लाव। हा, जरा मजा आवच। हा, कळ। खेती काय कुचू? तुला माहित नाही का? तुला ठाऊक नाही का? ए काळ्या हलकट भोरा तुझे वरात काढू का? ए काळ्या हलकट भोरा तुझे वरात काढू का? अरे घरच्या मालकाने पत्रिका दिली, आलो मी हौसानी। आलो मी हौसानी, आलो मी हौसानी, आलो मी हौसानी। अरे आम्ही दोघं भांडून खेळू, लांबून पहा तुम्ही। लांबून पाहो तुम्ही, लांबून पाहो तुम्ही, लांबून पाहो तुम्ही। ते कळत नाही का, तुला ठाऊक नाही का? हाव, हाव, हाव। मामा। आव। चमकाय ती मग चमकुनी। आव, चमकेस नी। सग देख। काई कच? भरत। तिथे काई रे कोई हरीन जाण। हाव। येना हरीज मालम छेनी। वा, वा। अन ई कच दधी समुद्रेम शेंबडेम बसारीच काय तू ना? कत बेसी हो? होतच काय हो? छेनी, छेनी। काय सटर सटर करो? सात शस्त्र दळ वलांडन जावाच। हाव। शस्त्र दळ, त्रिकुंट वलांडन उच्च शस्त्र दळ छन। उ शस्त्र दळेर उच्च श्रीहाट गोलहाट छ। आणि वो गोलहाटेरे उच्च भगवान छ। वा रे वा, टकडा करेवाळो महाराज। येन कच विषेर टकडा करणो। ई काय? अन दधी समुद्रेम छ कच, खारे भस पाणीर माई छ भगवानेन घालरो छ। वा, वा। काई मी भजन बोलरो छ। अन गणपती पगू पडे तोन मेलरो छ कोनी? अन कच मा आज गणपती पगू पडावूं छु। आज तोन पगू पडावूं छु। तमने काई मालम छे जको मन पूछो करन केरो छ, आजी कुचू केरो छ। जेती काई कुचू? हाव। अरे आता पृथ्वी पामेले छा। हाव। मार माता माऊली चलेगी छ। चलेगी, चलेगी। डोकरी चलेगी नी। डोकरी चलेगी छ। 13-14 दन हेगे। वोर सोबत तत्व कुणस गेच? कुणस चलेगे, कुणस रेगे? अन कुणस तत्व रेगेच? वा, वा। हाईच केद महाराज मन। अतराज केद। जेती कुचू। हा, नाम काई जको केदेरो। हा, नाम। भाई, पृथ्वी, आप, तेज, वायु आणि आकाश। अतरा तरी। पाच तत्वच। बाकी काई पूछा नी, अतरा तरी। जेमाईती डोकरी कुणस तत्व लेगी? जको। अन कुणस तत्व लार मेलगी? वा रे। हाई केद। हाव। खासच समजलू जु म तोन। खासच झिलकरी बेसगो गा। जेती कुचू। पडगो तो नी। ई छोरा पची सभा फेरो, मोदमा फेरो। ए बोल, बोल, बोल। हाई छोरा पची सभा फेरो, मोद। हाई छोरा पची सभा फेरो। आहो! कष्ट नगरी बणा मेलोच रे। हाई नगरी कच? हाव। नवी। आउट हातेरो घेर छे ना। हाव। कतरा शोभेदार बणा मेलोच भगवान आपणेन। वा, वा। हा? हाव। पची काई एकेरो छ काई? एकेर छे जाई। पाच पच्चीसेरो छ। पाच पच्चीसेरो छ। हाव। जेती कुचू। हाव। ई छोरा पची सभा फेरो। पाची तत्व लीधे रे भळना। बोला, बोला, बोला। भूषणा दिने चरतोना। हाई छोरा छ वो लायकीरो पाची। हरिर गुण केन माना। वसो छानी राव बा। हाव, हाव। पृथ्वी। वा, वा। आप, तेज, वायु आणि आकाश। हाव, हाव। अब पृथ्वीर पाच कुण छ। वा रे वा। ई डॉक्टर बणो कोनी का? तेजेर, हाव, पाच कुण छ। वा, वा। आपेर पाच कुण छ। हाव। असे पाचा पाचा? 25। 25। हाव। जेती मग क्यो, ई शरीर जो बणो छ, हाव, आउट हातेरो घेर, हाव, हाई 25 तत्वेरो छ। वा रे वा। जेती कुचु, काई? बाईर नाळी काढरो, पृथ्वी कुण छ, बाई छ क माटी महाराज? महाराजेन मालम, मने मालम छे सा। हा, पृथ्वीर गुण कुण छ? हाव। पृथ्वी। हाव। हाई जो आपण पाच तत्व काचा। वा, वा। पाच तत्वे माईर पृथ्वी हाई बापड़ी। वा रे वा। पटल्या काका? हाव। पृथ्वी, हाव, हाई बापड़ीरो तत्व छ। हाव, तो केरो का भाल्याच, काई न केणु कसे बेसो करतानी। पण वो पाच तत्व बाजून जाय रे बाद, हाव, दुसरो पाचवो कुणसो भेळे छ, कुणसो? भेळे। जेतीच काई कुचु मामा। काई का? ये छोरा पची सबापेरो। एकेर तत्व कुचु तोना। भाई वा, भाई वा। बोला, बोला, बोला। ओरे ऊपर तारो ध्यान। हा, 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 हा। वसो छानी रही तो लायकीरो। हाव, हाव। पाची माहिती पृथ्वीरी मच केदुचु। वा रे वा, तूच केदीची? मच कुचु। अबेन केद। केद। अस्थि। अस्थि। मज्जा। वा वा। नख। हा, सालिम शांत सांभळ रे गप। नाडी। वा वा। आणि लटा। वा रे वा, एक एक। असे पाच तत्व पृथ्वीर छ। वा रे वा। पच अब लार रेगे चार। चार रेगे जो महाराजे सारू रेद। अब ये चारीर। हाव। हायनु मन मुद्देसूद के देरो। हाव, रेद महाराजे सारू। पच कळच, जेती कुचु, हाव। पच मांगेती राजगादी मळ जावच। हाव। न तो मळेनी रे। मळेनी, मळेनी, कोट घालन धाटे झिंडरेस। जेती कुचु। तोन चकदस पण दोही। मांगेती राजा मळेनी रे। वा भाई वा, भाई वा। यासेच मारेन राज शोभेनी रे। बोल, बोल, बोल। मांगेती राजा मळेनी रे। मांगेती राजा मळेनी रे, यासेच मारेन राज। अरे भाई। हाव, हाव, हाव। अरे वा। मांगेती राज कनाई मळेनी मामा। हाव। असे चमारेन कनाई राज शोभेनी, असे चमारेन राज। शोभेनी। एक जको चमारेरो कुंडा र। वा, वा। काई र? चमारेर कुंडा। चमारेरो कुंडा र। हाव। उ जको काई कर मेलो, खालडो सुकात नाक मेलो कत? कत नाक मेलो? तळायप। तळायप खालडो। वरो धंदोच बिचारो चमारेरो बेटा। वा रे वा। अब उ वंशिक धंदो वरोन करेज वाळो। हाव। अन मस्त चार लकडी ठोक मेलो। वा रे वा। कच, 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 कच आपण बोंबळीरी साल काढ। हाव। कच, कच कुट। कुट, कुटन खालडो रंग नाक। अन वो खालडे पर वरो पाणी नाक। वा रे वा, रंगन मेल दा। एक दन असो वेगो। कसो वेगो? गिदाड आवगे। गिदाड आवगे। गिदाड उचेती असो कळप आयो, उच सुकात नाक मेलो। वा रे वा। अन उ हेट बेटो रो। वा रे वा। जे गिदाड आये। हाव। 100-50 गिदाड आये। वा रे वा। जे वटाय कोनी काई खालडेन। वा रे वा। जको आदर उच। झल्ले गे, झल्ले गे। ई थुणी पकडन बेसगो। हाव। थुणी पकडन बेसगो तो जारो, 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 जारो। हा। आदर वळण जारो, ई बी वो डागळे सोबत। नी रे, रामा नायक चलक काई को आज, तोन 20 रुपया वंदाड देर तो आज का देन जारोस पिसा? छेनी बेटो जी। छ काई? वंदाड देर तो आज का देनी रामा नायक? अरे बाप रे। अरे नवज बेटे चाली रे। जेती, मार प्यारे भाइयो। हा। तो वो चमार। हा। लटकन जारो। हा। आंग जको एक राजा असो पण मांड मेलो। वा रे वा। असो पण मांड मेलो। पण मांड मेलो। आचे घरेरो राजा रो। राजा। केलागो जो उच्च स्वर्गेती कोई भगवान आहे। वा वा। परी आहे। हा वा। जना, हा, वो आवगो की वन केलाग मार छोरी। वा रे वा। वन देऊ। हा वा। जको अभी चमार जारो लटकन। हा, लटकन जारो। अभी लटकन जारो जना। हा। वो ठिकाण सभा भरारी, मस्त छोरी हार लेन बेटी वेरी। वा वा। थोडक्या थोडक्या माई उरकाऊच बेन काई? हा, उरका, उरका। हार लेन नु बेटी वेरी। हा, मुद्देरी वात। अन उचेती आरोच, स्वर्गेती आरोच। हा। करताणीन वो वाट देख रे। लोक सामळे सारू बेटेच मुद्दे। जना वो कळप जारो वतेन। वा वा। केलागो अब छोडणू तरी कत केलागो ई। हा वा। जत जास्त मनक्या छ। हा वा। वो तरी झल्ली केलागो मन। वा रे वा। झल्ली करताणीन मस्त डागळो देखताणीन। हा वा। छोड दिनो हेट। वा रे वा। असो डागळो। हा। ई एवढी ती बेटो। डागळो हायनु छोड दिनो। हा, ये। छोड दिनो जकोच। ये पर छोडे हणू। आर भगवान आगो, भगवान आगो, उचेती भगवान आगो, भगवान आगो। भगवान आगो। मस्त चमारेन आदर झल्ली दे झोळीर माई। हाव। अन आंघोळी, पाणी, सुगंध फिगंध लगाडन मस्त ई करनाके। घसघसन आंघोळी। घसघसन आंघोळी करनाके। कराताणीन, हा, लेजाताणीन महाराज। हाव। हुबो कर दिने। हाव। अन हुबो करताणीन वना छोरीन माळ घालेन लगाड दिने। वा रे। ई केला काई स्वागत, काई भगवान दिनो भा केलागो मन। वा रे वा। मस्त राजार कुंडी मळगी भा केलागो। वा रे वा। हा। मन करा मळे आडर केलागो ई। हाव। जना, हा, ऊ छोरी माळ घाल दिनी। हाव। तो एक दन असो वेगो, नगरीर माई हेगी दी जणारी लढाई। काई वेगो? लढाई हेते एक साथ केलागो चालो नवीन राजा हेच। वा वा। वो राजा कन जावा, वो राजा कन। जाओ। वो करताच केलागो आपणो बरोबर नी आय। हा। वत आते एक साथ मामा। हाव। काई हेगोर केलागो, ऊ केलागो, वोरो घराणो केलागो, ई एरो घराणो केलागो। सालीम जेर जकोच मांड रे छो। जना, हा, ई रेताणी काई, येन काई राजे मायरो काई मालम। हा। जना ई रेताणी सरळ वोन कच। ए, गबास। केरो आवगो। रापीच मारील केलागो एकेन तो। हा, ये सोबती कुजाय। एकमेकेर मुंडे सामने केलागो। नु काई केरो भा केलागो ई। हा, यू काई केरो छ। येन विचारो। हा। वन काई कच? आरीच टोचवील। आरीच खसोडियू। बोलन चमारेरो। वा रे वा। जेती कूचू म, काई? हा। दाबेती छव बावा, दाबेली रे। तो जेती कूचू मार प्यारे भाईयो, मार टाइम हेतो आवगोच। हा। देखे आप दूसरी बारी। झगला फटा। बोल पंढरीनाथ महाराज की जय। श्री गुरुदेव। हॅलो।